पहले हुरमी ती मुन्द अंड़सका जित्ता नीम रअदर कुँड़ुख़ारिन, होरमारिन ओलगदन जोहार, मुजरा नन्दन। इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, अइय्या नू निमा होरमर गही स्वागत रई। लाइव क्लास मना लक्की रई। नाम जे इदी ती मुन्द बचचका रहचकत, कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। इदी गही जे रई, ई जे अनुच्छेद रई, माने पैराग्राफ जे रई, लगभग लगभग इदे दोय नाख। हाँ, दोय नाख उट्टी, माने 14 अनुच्छेद नू रई। तो इदी गही रई, ओन्टा नंजका रहचकन, ओन्द हनी अनुच्छेद नंजका रहचकन, आद हनी मुन्द ता नू रहचा, अक्कुन इदिन नन्ते काला लक्कादन। तो इन्ना नाम एड़े हनी जे खंधा रई, अदिन नाम ननोत। ई जे टीप रई इदे दोय नाख खंधा नू खट्टका रई। तो लेगे अन्ती इदी गही नाम नन्ते कालोत। तो इदी ती मुन्द 12 क्लास का सिलेबस दीजिए सर। नीन हनी डिस्क्रिप्शन नू काले, असन निंगा गे हनी प्लेलिस्ट नू काले, तो 12 क्लास गही जे जित्ता हनी वीडियो रई, आद अइय्या नू दिम चिच्चका रई। जित्ता हनी हाँ चैनल नू वीडियो कमचका रई। जमारी होम तेंगा लक्कदन 12 क्लास तक जितना भी वीडियो रई, अदी गही 12 क्लास गही प्लेलिस्ट नू ख़क्खरो कालो। असन नीम हनी नीम काला बेद्दोर नीम, या फिर नीम डिस्क्रिप्शन लिंक नू कालोर, डिस्क्रिप्शन, असन हूँ निमा गे हनी 12 क्लास ता प्लेलिस्ट ख़क्खरो कालो। असन नीम काल के, असन हूँ निमा गे इदी गही सिलेबस ख़क्खरो कालो। अरा इदी गही डाउनलोड हूँ नीम नना ओंगदर, डाउनलोड गही जुदाम हनी लिंक जे रई या सिलेबस गही लिंक रई, इदिन क्लास मुंजना गही ख़ोख़ा नू अइय्या नू चिच्चकी रई। ठीक रई। अरा एन्दरा की कुछ मेन्ना रई? 12 क्लासेस हनी जुदाम हनी लिंक, डिस्क्रिप्शन लिंक नू चिच्चकी रई, असन काला दर नीम ले होके। ठीक रई। तो ई जे हनी इन्ना ता जे टीप रई, कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। तो ई टीप जे रई, इदिन बचना रई 12 क्लास नू फर्स्ट टर्म नू। ई फर्स्ट टर्म गही जे हनी रई, इदी गही हनी बचना रई। अरा इदी गही जे मेन्ता बरो आद ऑब्जेक्टिव चाजना लेखा मेन्ता इदी गही बरो। इदी जे कुन हनी कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, ईद दोय नाख खंधा नू खट्टका रई, इय्या नू ओन्द मंजा केरा, अरा इन्ना एड़े खंधा नाम ननोत। ई टीप गही टूड़ू सदस्य पीयूष लकड़ा, पी लकड़ा, ईस हनी सिलफिड़ी चैनपुर ता रुआ रअदस, रहचस, अरा ईस गुमला डिस्ट्रिक्ट ता रअदस। ईस हनी सेंट जेवियर कॉलेज नू बचता टूड़ा लगियस। इदी ती बग्गे मल कालोत, अक्कुन नाम अगरोत। ईस जे रअदस, ईस कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना एरा दरा दिम, ईस कत्था नंजकादस, ईस गे लग्गी कि कुँड़ुख़र जे रअनर आर कुँड़ुख़ अम्बा दरा नन्ना तरा काला लक्कनर। तो अन्ने लेखा दिम ईस बाते काला लक्कदस, अदी तरा अगवारोत अक्कुन नाम। ईस बअदस, गड्डी डिप्पन टोड़ंग पंगे नंजर, खुटकटी भुइंरिन रैती ख़ल्लन कमचर। ने नंजर? कुँड़ुख़र नंजर। बआ लक्कदस कि कुँड़ुख़र जे रअनर गड्डी डिप्पा जे हनी टोड़ंग रहचा, अदिन उसना लेखा ख़ल्ल कमचर अदिन। अगर अदिन समतल नंजर दरा अइय्या नू ख़ल्ल कमचर। दा ख़ल्ल जे रई, आ ख़ल्ल निकादन ख़ल्लन खुटकटी अरा भुइंयरी रैती बानर। ठीक रई। एन्ने लेखा खुटकटी जे रई, खुटकटी भुइंयरी कुँड़ुख़र गही, अन्ने लेखा ख़ल्लन कमचर। आस बअदस टीपस तंग्है टीप नू, उया ख़ोसा चाँख़ा गे लूर चिच्चर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पंचे पड़हा कमचर। उज्जा गे नमन अम्बर ताम केच्चर। अयंग राजिन जोगबा गे नाम पोल्दत। कुँड़ुख़र, कुँड़ुख़त तेंगा नाम उज्जोत एकासे। टुडुस बअदस पुरखर जे रहचर आर तंग्है लूर अरा घोख ती ख़ल्लन कमचका रअनर। आ ख़ल्ल जे रई खुटकटी ख़ल्ल कमचका रअनर, तर भुइँयरी कमचका रअनर, खुटकटी भुइँयरी ख़ल्ल कमचका रअनर। तो अइय्या नू जे रायतिर जे रअनर, आ कुँड़ुख़र रअनर, तो आ कुँड़ुख़र गही ख़ल्ल मंजा केरा, आ राजगोत रायता रअनर। अरा ई कुँड़ुख़ ख़ल्ल नू, कुँड़ुख़र ख़ल्ल नू उइय्या ख़ोसा गे, अरा उइय्या ख़ोसा चाख़ा गे, आर गे लूर चिचका रअनर कि एकासे एका बारी हनी ख़ल्लन उस्सना रई, एकासे उस्सना रई, एका बारी चाख़ना रई, होले नीम अदी ती नीम चाख़ो मनो कालो होले ख़ोना, ख़ोया दरा फिर अदी तीख़िल कमा, एन्ने लेखा नन्नर। ख़ल्ल उखड़ी नलख मनो, होरमर गे उज्जा बिज्जा गे नलख मनो। उज्जा गे लिए हुरमी ती मुन्द मंडी हो चाही, अरा मंडी आद ख़ेस्स, तीख़िल ती ख़क्खरो, तीख़िल हनी ख़ेस्स ती ख़क्खरी, अरा ख़ेस्स चाख़ना ख़ोयना ती ख़क्खरी। तो अदी गे लूर चिचका रअनर कि कुँड़ुख़र एकलांग की हूँ कील कूड़ा मला खेओर, अरा आर ननोर उज्जो दरा रओर कालोर। आस बादस हूँ टूड़ुस तंग्है टीप ती कि उज्जा गे, मने आर जे कुँड़ुख़र जे रअनर, नम्है पुरखर जे रअनर, नम्है बाबागर, अज्जो बगर जे रहचर, आर नम्है कुँड़ुख़र गे लिए उज्जा गे डहरे तिंगियर कि उज्जा गे लिए एन्देर एन्देर नन्ना रई, अरा ताम केच्चर। एरा ताम केच्चर गे बअना गे पत्त नू ईद मल्ला कि एन निंगा अक्कुन डहरे चिचकन, एन अक्कुन काला लक्कादन। ईद कत्था मल्ला। इय्या नू आस बादस कि एकासे एकासे हनी पचगी मंजर। होरमर जोंख़ ती हनी पचगी मना, पचगी मन्ना ती फिर मुंजरनर कानर। तो होरमर गे उन्दुल मुंजरना रई। पहें आर जे रहचर, एका बारी उज्जनुम रहचर, आर तंग्हा ती सन्नी या तंगदा बगारिन, तन्नती बगारिन, होरमारिन लूर चिच्चर, लूर चिच्चर दरा केच्चर, मने लूर चिच्चर तबे मुंजरर। मुंजरना तो होरमर गे रई। एकासे नीम अख़ा, एकासे हनी धन संपत्ति खुर्जी जे रई, आद रई, आलर जिंदगी भर कमवानर, अरा खेना ती मुन्द, खेनर होले नन्नर गे चिचकनर, तंग्है ख़द्दर गे चिचकनर। अन्नेम रई, कुँड़ुख़र जे रअनर, आर तम्है उज्जा बेज्जा गे जे लूर रई, अदिन कुँड़ुख़ारिन तेंगियर दरा केरर कि नीम एकासे नना, एकासे मल नना। एकासे अयंग बंगर जे नन्नर कि नेका एड़पा नू बचचका टूड़का आलर रअनर, आर तंगदा बगारिन बचताना टूड़ना गही नलख नन्नर। एकासे एरा नमन आयो बाबागर लूरकुड़िया तैनर। तो एन्देरगे कि नाम बचोत। तो नाम अख़ो हनी बचोत, एन्देरगे बचा लक्कत, एन्देरगे कि आर हूँ बचचर दरा लूरन धरचर। दरा आर गे लग्गी कि नाम ई लूरन अख़ोत आ धरोत लोहोत होले नमा गे उज्जा बेज्जा गे डहरे ख़क्खरो कालो, नमा गे नौकरी लग्गा काला होले डिबा उठी बरो होले नाम कोड़े ती उज्जा ओंगोत। ठीक रई? एकासे का खेती पाती मला मंजा होले दुख खिलपाइत मला मनो। अन्ने लेखा ई कत्था आर तेंगनर। अरा नाम पुना ते पुना नलख नना ओंगोत। तो इदिन बादस कि अयंग राजिन जोगबा गे नाम पोलदत, कुँड़ुख़त तेंगा नाम उज्जोत एकासे। ई बग्गे लूर चिचका न कुँड़ुख़र, ई नम्है जे अज्जो बगर नम्है जो पचबालर जे रअनर गुट्ठी, आर मुंजरना ती मुन्द होरमा कुँड़ुख़ारिन तंग्हा तरती लूर चिचकलर कि नीमन लूरन अख़ा एदिन नना, ई बग्गे राजिन कमचा चिचलर, ख़ल्ल उखड़ी चिचकानर, ख़ल्ल उखड़ी नमा आर गे मुंजरना ती इदिन ख़क्खरकी रई ख़ल्ल, एन्ने लेखा तो मला कि नाम उज्जा दा अरजाचकादत, नाम एका बेर कुन्दरकत आ बारिंग झारखंड राजी, अरा एका राजी हूँ रअदत नमा अज्जो बगर गे जे ख़ल्ल उखड़ी रई आद नमा गे ख़क्खरा केरा। तो आदिन ईस बादस कि जे राजी जे नमा ख़क्खरकी रई आदिन नमा गे जोगबाना रई। एकासे जोगबाना जे कत्था बाचकादस, ईस ई पत्त नू बआ बेद्ददस कि एरा ख़ल्ल उखड़ी ख़क्खरा केरा, मान ले कि 4-5 एकड़ ख़ल्ल ख़क्खरा केरा। तो नेका ख़द्दस ख़क्खरा, तन्नतिस ख़क्खरा केरा। तो आस अक्कुन हनी, आसन उज्जा बेज्जा गे डहरे तिंगे चिच्चस तम्बा बगर, तनज्जो बगर, कि ई ख़ल्ल उखड़ी नन इदिन चाँख़के, अदिन चाँख़के, एन्ने ननके, अन्ने ननके। अरा आस लेड़पया लंडी उरखस केरस। एन्दरा हूँ मल नन्दस। ऊ ख़ल्ल उखड़न कालोन कड़मा नू जी ईद ननी। तो आसे उज्जा तो पुल खेती बाड़ी तो मला नंजस, जब खेती बाड़ी मला ननोस, होले एन्दरा आस गे एन्दरा ही ओना मोख़ा ख़क्खरो, एन्दरा हूँ मला ख़क्खरो। जब ओना मोख़ा मला ख़क्खरो, तो एन्दरा कुल आस गे ख़ायो कि मला ख़ायो, आस कुल हूँ ख़ायो, तो आस कीड़ा लग्गो दिम, एका बारी कीड़ा लग्गो, अरा आस लग्गी कि किचरी डुड्डो होना रई, होले आस एकच गो तेंदरोस। एन्ने लेखा बेड़ा नू आस लग्गी कि एंग्है सन एन्दरा एकासे बरओ। तो नन्ना आलर होरमा बओर कि निंग्है सन ई बग्गे ख़ल्ल रई, जोक ख़ल्ल एंगा चिचकला, निंगा गे अदी मने बदले नू, उइजी नू निंगा गे, निंगा ढिबा चिचकलदन। तो आ ढिबा होआ दरा दे आस अदी ती तंग्है ओना मोख़ा गे मंडी, तेख़िल दाली मंडी उठी होस उठी अरा अत्ता पुन्दरा गे किचरी डुड्डो होस आस। तो एन्ने लेखा नना दरा आस उन्दुल मनो कालो, फिर नेला गे कत्था मनो, नेल बेंजा ता कत्था मनो, तो आस एन्ने लेखा ओरे नन्ते नन्ते ख़ल्लन बीसते कालोस, बीसते कालोस, बीसते कालोस, बीसते कालोस। उन्दुल एन्ने लेखा मनो कालो कि ख़ल्ल आद मुंजरो कालो। तो अन्नेम इन्ना मना लक्की रई। कुँड़ुख़र गही ढेर बग्गे ख़ल्ल रहचा, पहें अक्कुन कुँड़ुख़र गही ख़ल्ल जुक्की मनते काला लक्की रई। एन्देरगे कि आर एन्दरा की कोहाँ नलख नना पोल्ला लक्कानर, एकादे ती आर उसन एन्दरा की खुर्जी अंड़सो। खुर्जी मना अंड़सना ती दिम आर गही ख़ल्ल उखड़ी काला लक्की रई। तो एन्ने लेखा इसी नू बाचका रअदस, गड्डी डिप्पन टोड़ंग पंगे नंजर, खुटकट्टी भुइरी रइती ख़ल्लन कमचर, उइया ख़ोसा चाँख़ा गे लूर चिच्चर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पंचे पड़हा कमचर, उज्जा गे नमन अमर ताम चिक्कचर, अयंग राजिन जोगवा गे नाम पोल्दत, कुँड़ुख़त तेंगा नाम उज्जुत एकासे। ईद एंड़ खंदहा मंजा, अक्कुन नाम मुन्द खंदहा तरा कालोत। आस मुन्द खंदहा नू इदी तेंगा बेद्ददस। नाम बचोत अक्कुन। नेत नेग गी, नेत नेग ती उज्जा गे लूर चिच्चर, नेत नेग ती उज्जा गे लूर चिच्चर, आल बिहनी लेखा नमन जोगबाचर, आइन कानन ती नमन ओछोर नंजर, ई राजिन नन राजी ती, ई राजिन नन राजी तो ती लेवखारना मल चिच्चर। ई राजिन नन राजी तो ती लेवखारा मल चिच्चर। कुँड़ुख़र नर ती एन्दरा मल चिच्चर। राजी, राजी बहन नू मुन्द आलर नमन कमचर। ई नेविन नाम उइया गे पोल्लोत। कुँड़ुख़त तेंगा नाम उज्जोत एकासे। ई टीप नू टुडुस बादस नाम आ होरमर गे ओन्टा नेत नेग चिच्चर, या नेत नेग कमचर। नेत नेग कमना गे कत्था ईद मनी कि नाम कुँड़ुख़ जो उज्जदत ओंगदत, त नाम अड्डो अल्ला एड़ा लेखा मला उज्जदत। कि अल्ला लेखा मला उज्जदत कि चोचकत, उज्जनी फिर केरकत अतरा हन्नु ओना मोख़कत ना हकरा, अदिन उंडकत, इतरा मोख़कत, अतरा कुद्दकत, इतरा कुद्दकत, अतरा जुटरते कालकत, इतरा जुटरते कालकत। एन्ने लेखा उज्जा गे पुरखर नमा गे मल तेंगकानर। आर तेंगकानर नमन कि उज्जोत होले नेग नन्ना रई, होरमा जमा जुमरो दरा नेग ननोत, डंडा कट्टोत, दरा छट्टी छले ननोत, दरा फिर कोहाँ परदस कालोस ख़द्दस, होले आस गे बेंजा ननोत, अरा आस जो बेंजा मनो पचगी मनो से मुंजरोस, होले आस गे नेत नेग गुट्ठी ननोत नाम। एन्ने लेखा जे नेग गुट्ठी तेंगकानर, ई माने कुँड़ुख़र कमचकानर कहाँ नमा गे एका बेड़ा नू एन्देर एन्देर नन्ते काना रई। अरा आर जे रअनर नमन आल बिहनी लेखा नमन जोगबाचकानर। माने एका बारी नाम कुन्दरकादत त नमन एन्ने लेखा मला कि ख़द्द मंजका एरके नीन कला नीन अत्रा नीन दुरियार ती कुद्दे तेरा, अन्ने लेखा मा। नमन पोसका परदाचका रअनर कोड़े ती। जो बाचका रअनर कि हाँ, निंगा गे इन्ने लेखा एकने कोहाँ आलर रअनर तारी, निमा गे मोजरा नन्ना रई, फिर निमा गे ई ददा रअनर, ददी रअनर, आर संगे निंगा एकासे कत्था नन्ना रई, इबड़ा सब कत्था नमन नम्हा पुरखर जे रअनर, अयंग बंगर रअनर, आर नमन तेंगका रअनर। एन्ने लेखा नन्ना ती जे अइन कमना ती जे रई नमा कुँड़ुख़र गे नू ओन्टा सभ्यता अरा संस्कृति गे विकास मनी काली। इदिन इदिन बअनर सभ्य आलर। नन्ना आलर गे लग्गी कि जंगल पहटा नू रऊ आबर कुँड़ुख़र गे एन्दरा हूँ नेग नियम मल्ला, आर गे नू एकअम व्यवहार मल्ला, आर गे नू एकअम शिष्टाचार मल्ला। लेकिन एन्ने लेखा मल्ला, नमा होरमर नू व्यवहार रई, नाम कोहर गे आ सन्नीर गे फरक उइदत। अदिन बाद अइन काना ती नमन ओछोर नंजर। आर जे रअनर, नम्हा पुरखर जे रअनर, नम्हा पत्त नू अइन कमताचका रअनर। एकासे रई, आ जे रई CNT act रई, एन्ने लेखा अइन रई, आ अइन कमतारना ती आद नम्हा ख़ल्ल गे जे रई, आद सुरक्षा मंजकी रई। अक्कुन इदिन पत्त रई कि नम्हा ख़ल्ल जे रई आर खटवर ख़ेंदा पोल्लनर। एकासे इदी ती ईद बछाव जब हनी ओछोर जो मंजकी रई, ई ओछोर मंजकी रई अइन कमतारना ती, इदी गे पत्त नू दिम ईस बआ बेद्ददस। ई राजी, नन्ना राजी ती लेमखरना मल चिच्चर, मने लेमखरा मल चिच्चर। एन्देरगे कि आर जे रअनर कि नन्ना खटवर गे रअनर, आर गे पत्त नू, आर एन्दरा कि नलख नना लक्कनर, तो आर संगे मुन्धारे जे रई नाम नलख नना लक्कदत, तो आर ती नाम लेमखरआ पोल्ला लक्कदत, एकासे बओत दिम। आर नम्हा मइय्याँ दबाव नन्नर कि नाम गलत ननोत, अन्ने लेखा नना पोल्ला लक्कनर। एकासे कि आर बरा दरा नम्हा राजी नू, अरे, अंग्रेजर रअनर, तुड़खा जे रअनर, आर बरा दरा नम्हा ख़ल्ल मइय्याँ, नम्हा राजी मइय्याँ कब्जा नन्नर। पहें नाम आरिन नना पोल्ला चिआ लक्कदत। एन्देरगे कि नाम मजबूत आलर रअदत आर नमा गे पत्त नू नाम लड़आ लक्कदत। एन्ने नन्ना ती आर नमन हरवा पोल्लनर। तो इदी लेखा दिम आस बअदस कि नाम लेमखरआ पोल्लदत। ठीक रई। कुँड़ुख़र नन्नर ती एमसरा मल चिच्चर। कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़र जे रअनर, कुँड़ुख़र ओन गुसन रअनर। तो एन्ने लेखा नन्ना ती आर नन्ना राजिर ती आबोर ती आर संपर्क मल नना चिच्चर। तो एमसरा मल चिच्चर कि नन्ना खटवर जे रअनर, नन्नर गे यानी संस्कृति जे रई, आद नमा कुँड़ुख़र मइय्याँ हावी मना कला, एन्ने लेखा मला। एकासे नमा गे एरा, नमा गे कुँड़ुख़र नू जे उज्जा बिज्जा गे जे रई आद कुँड़ुख़र गे मझी नू दिम मनी कली। नन्नर जतियर गे मझी नू काला गे कोनो जरूरत मला मनी। आदिन ईस ई पत्त नू तेंगका रअदस। एरा कुँड़ुख़र गे, एरा नन्नर आ कुँड़ुख़र गे इदिम फरक रई कि कुँड़ुख़र गे इन्दिम नेग नियम मना आर कुँड़ुख़र गे मझी नू दिम मनी कली। कुँड़ुख़र गे चाहे छठी मन्ना मनो, चाहे बेंजा नन्ना मनो, कुँड़ुख़र कुँड़ुख़र गे दिम नन्ना ओंगनर। पहें नन्ना जतियर नू एन्ने लेखा मल्ला। आर नन्ना जतियर गे इन्दिम काम नलख नन्ना रई, होले आर गे नन्ना जतियर मइय्याँ निर्भर रआ गे लग्गी काली। चाहे इन्दिम ढिबा बो मना, चाहे ढिबा बो मल मना। एन्ने लेखा पत्त ईस हनी टुडुस रअदस, इय्या नू बाचका रअदस। लेकिन अन्ती इय्या नू दी हनी टुडुस बअदस कि ई बग्गे मंजा केरकी रई, अन्नु हूँ नाम इदिन जोगवा पोल्ला लक्कदत, अरा कुँड़ुख़र जे रअनर होरमर नन्नर गे, नन्नर गुसन काला लक्कदत। नमा कुँड़ुख़र गे, नाम नन्नर गे लेखा उज्जा बिज्जा लक्कदत, नाम नन्नर लेखा नेग नियम नना लक्कदत, अरा नमा कुँड़ुख़ पहटन जे रई अदिन जोगवा पोल्ला लक्कदत। तो आस बअदस कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, इदिन कत्था आस होरमर गे मझी नू उइका रअदस। ठीक रई, इन्ना ता क्लास इदिम बग्गे, अरा जे भी जमा हनी सिलेबस अरा इद रई, लिंक डिस्क्रिप्शन नू चितारो कालो, असन जुगुत नीम डाउनलोड हूँ नना ओंगदर। इन्ना तिक दिम गा माख़ा बक्की, इन्ना माख़ा बक्की क्लास मनोर 9:30 बजे ती। लेकिन ती अक्कुन दव। बअदन।